प्रेम हर काम से जरूरी ह। प्रेम के नाम भोजपुरी ह। माई बाबू आ दीदी भाई के प्रेम हलवा ह और पूरी ह। रूह से प्रेम एगो पूजा ह। देह से प्रेम दिल के दूरी ह। इज्जत पे आए त प्रेम आफत ह। दिल में रहे त जग के नूरी ह। जे समाइल बमन में उनका से सबके किस्मत में काहे दूरी ह। प्रेम आशिक के सगरो दौलत ह। प्रेम शायर के बस मजूरी ह। प्रेम मरहम ह केहू खातिर त प्रेम कांटा ह प्रेम छुरी ह। काम से प्रेम होला तब बाकिर बॉस से प्रेम जी हुजूरी ह। केहू माने न माने हमनी के प्रेम जिंदगी के असली धूरी ह। प्रेम हर काम से जरूरी ह। प्रेम के नाम भोजपुरी ह। थैंक यू।